अस्सलामुअलैकुम दोस्तों, तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी शोबिज़ यूट्यूब चैनल। अॼु जी हिन वीडियो में आउं तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां सिंध जे सुरीले फ़नकार अहमद मुग़ल जे बारे में, जेको सरमंद सिंधी जो भाउ आहे। उन जे बारे में आउं तव्हांखे ॿुधाईंदुसि त हुन जो हिकिड़ो नओं सॉन्ग अची रहियो आहे। तमामु जल्द अहमद मुग़ल जो सॉन्ग रिलीज़ कयो वेंदो। फ़िलहालु हुन सॉन्ग जा जेके ॿोल आहिनि उहे आउट न कया विया आहिनि, पर उन गाने खे हाणे तमामु जल्द रिलीज़ कयो वेंदो। दोस्तों, उहो गानो रिलीज़ कयो वेंदो अहमद मुग़ल यूट्यूब चैनल तां। अहमद मुग़ल जो पंहिंजो हिकिड़ो यूट्यूब चैनल आहे, उन ई तां हिन गाने खे रिलीज़ कयो वेंदो तमामु जल्द। उन जे सॉन्ग बाबति अहमद मुग़ल जेको चयो आहे त हीउ हिकु तमामु ॾुख भरियो ऐं दर्द भरियो हिकिड़ो कलाम आहे, जेको अवां सिंध वासियुनि जे लाइ मां ॻायां पियो। ऐं दोस्तों, जेकॾहिं हीउ सॉन्ग अचे त तव्हां हिन खे ज़रूरु ॿुधिजो ऐं अवां दोस्तनि खे इहा अहमद मुग़ल जो सॉन्ग ज़रूरु पसंदि ईंदो।